नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर नया टॉपिक नया कविता के साथ उपस्थित बानी। हम चाहब कि रुआ हमारा चैनल के सब्सक्राइब करी और हमारा फेसबुक पेज के लाइक करी, फॉलो करी, कवि की वाणी फेसबुक पेज के। आज के टॉपिक बा, आज के विषय बा कि इंसान के जिंदगी में बहुत सारा चीज बा जौन ओकरा करही के पड़ेला। बहुत सारा चीज बा कि ओकरा बिना कइले ओकर गुजारा ना हो सकेला, ना उ रह सकेला, ना चल सकेला। का बा कविता के माध्यम से बा, रुआ सब सुनी। तकदीर के खेल तो बढ़ले बा, तकदीर के खेल तो बढ़ले बा, बाकी कुछ तो कुछ करही के पड़ी। तकदीर के खेल तो बढ़ले बा, बाकी कुछ ना कुछ तो करही के पड़ी। बे कोइले कहाँ कुछ होला जी, बे कोइले कहाँ कुछ होला जी। पहिले के कर्जा लेले बानी तो भरही के पड़ी। अगर रहे के बाद शांति से, अगर रहे के बाद शांति से, सुकून से, तो यह दुनिया से लड़ही के पड़ी। शांति सुकून से रहे खातिर लड़ाई करे के पड़ेला, लड़े के पड़ेला बहुत जगह। केहू के आगे कहियो ना हाथ फैलावे खातिर, केहू के आगे कहियो हाथ ना फैलावे खातिर धन जोगा के धरही के पड़ी। हाथ फैलावे के अगर नौबत ना आवे, ओकरा खातिर धन के जोगा के कहीं धरे के पड़ी, स्टोर करे के पड़ी कि उ मौका पर जरूरत पर कामे आवे। आना तो हाथ फैलाही के पड़ी। अगर वो समझ नहीं के, वो बुद्धि नहीं के, तो हाथ फैलावे पर मजबूर कर दी टाइम। तकदीर के खेल तो बढ़ले बा, बाकी कुछ ना कुछ तो करही के पड़ी। एह नश्वर संसार में केहू बाँचल बा ना बाँची। एह नश्वर संसार में केहू बाँचल बा ना बाँची। कुछुओ नहीं के बाँचल। ई सब नष्ट होके वाला चीज बा। ई नष्ट होकबे करी, आज होके, काल होके, परसों होके। जौन भी सृष्टि में जौन भी चीज बा उ नष्ट होकही के बा। एह नश्वर संसार में कुछ बाँचल बा ना केहू बाँची। एक दिन सबका मरही के पड़ी। कतनो बंद हो जाएम, कहीं रुआ लुका जाएम, लेकिन मरे के तो बड़ा बा, सच्चाई बा। तकदीर के खेल तो बढ़ले बा, बाकी कुछ ना कुछ तो करही के पड़ी। केतनो चिड़ई उड़ी है आकाश, कहल बा कि केतनो चिड़ई उड़ी है आकाश, उनका जमान, उनका जमीन पर उतरही के पड़ी। उनका जमीन पर उतरही के बाद कतनो आकाश में उड़ ली है, लेकिन जमीन पर आही के बा। तकदीर के खेल तो बढ़ले बा, बाकी कुछ ना कुछ तो करही के पड़ी। बे कोइले कहाँ कुछ होला जी, पहिले के कर्जा बा तो भरही के पड़ी। बहुत सारा बात होला, बहुत सारा चीज बा, एमे सुने समझे गुने के बा। हम सब कोई के तमाम दर्शक के, तमाम सुने वाला के धन्यवाद करतानी कि रुआ सब हमरा के देखतानी। और अच्छा लगे तो दोस्त मित्र में शेयर करी। प्लीज चैनल के सब्सक्राइब करी, हमरा के सहयोग करी। और हमरा जितना हो सकी ये दुनिया के, संसार के बहुत सारा बात, बहुत सारा चीज हम बतावत रहें, सुनावत रहें। तब तक के लिए, अगले वीडियो तक के लिए धन्यवाद, नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत।